राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। डट जाए रामचंद्र की ही माड़ी सी। डट दी। अंगे लाग रहे हैं पूरे, तो 9 बजे का टाइम हो गया और हम तैयार हो गए। हाँ, इब रोहतक जाण खातर कुछ के मैं खरीदारी करके ल्यावांगे और के मैं और सामान बच रहा है सवामणी का, वो लेके आवांगे। और ये कुण कुण जावांगे, वो फिर गाड़ी में बैठ्या पाछे दिख जावांगे। हाँ, फिर करना है। तो इब तैयार हो लिया, बस जाण लाग रहे हाँ। मखा वीडियो भी शुरू कर लिया, या भी फिर शुरू करया, पाछा तो बन जाएगी। अर ना न्यू इंगे सड़दी हांडी जागी। तो चलो भाई, कोई न्यूनर, कोई न्यूनर, कोई क्यूकरे, कोई क्यूकरे, जमा बाजले बाजले माच रही है सारयां की। राम ने तो ठीक सा काम कर रख्या, मौसम खोल दिया, कल भी ठीक का था। बड्डा भाई, बड्डी बाण तो सोया ही करूं, बड्डे बड्डे तो हैं। तो भाई फिर ये क्यों सुते हैं? उठो दोनों बण भाई, खड़े हो, बैठो गाड़ी की अगली सीट पर दोनों जने। हैं? हैं सितरा? अब मुंह तो कर ले फिर तोड़। भाई हम चल पड़े थे रोहतक खातर, मैं, गुड्डी और भाभी बड्डी, तीनों जने। और भतीजा था एक और एक भाई। थोड़ा वेट करा थे उसका, नहांदा पाया हमने, नहा नू के न बोल्या पाछा चालांगे बेबे। तो इतना लिया मखा वे अपनी क्लिप काढ लें छोटी मोटी और फिर बैठ लेंगे गाड़ी में। गाड़ी आले जबर टाइम ते चाल पड़े थे, 9 बज रहे थे मेरे ख्याल में, हाँ, 9 बजे चले गए थे। फिर मखा घणा भीड़ भड़ाका भी हो जाए उड़ै भी, अगर घाम घूम लिकड़्या तो घाम गर्मी भी घणा हो जाओगा। अर 2-3 दिन हो गए बस हरी बीमारी ने न्यू लपेट रखे थे, तो टाइम सा ही नहीं लागा था जाण का। तो आज बोले सारी चीज कट्ठी आ जाएंगी, लत्ता कपड़ा भी रे बोले भाई, घी घ्या भी, बेसन, चीनी, साग सब्जी। दूरे पड़ जाए मेरे ख्याल में 18-20 किलोमीटर पड़े है रोहतक गाम तै। तो अच्छा टाइम लाग जाए, फिर बड्डा शहर हो गया, कितना जाम, कितना भीड़, कितना कुछ है, कितना कुछ है, राशे भी घणे रहे। तो रोज रोज ना जाना पड़ेगा इतने ले। भाई नहा नू की पहर की कपड़े गाड़ी काढ लिया था। बैठो, बैठो, बैठो। फिर मखा बैठो बे, सड़ सड़ बैठो। फटाफट। सारी जनी। तो सब तै पहले बैठी गुड्डी, फिर मैं मखा बैठूंगी झांकी का सारा बेबे। इन गाड़ियां कानी मुंह कर दिए रे, सारा सा बना है जी ना, न्यू जणू तो इब्बे उल्टी पड़ेंगी के क्या की स्मेल आओ। नहीं बैठूंगी। और शीशे खोल रखे थे पहले। बीच में चढ़ा चाहिए। राजेश ने ना तो शीशे खुलवाऊं और एसी चाल पड़े इनका तो गुड्डी बेचैनी हो जा। और घरां चाल रहे एसी कमरे में और उस तक में कोनी होवे। शीशे खोल लेंगे, शीशे खुले हैं। और ये कौन चला, गारंटी दे दी। तो चालना कौन दिया, अंधेरी फिर थोड़ी सी बार चाल्या। अच्छा। और पाछा उल्टा ही बंद करवा दिया। मखा भाई बेचैनी होने लगी है सही। मिले भी पहले कर दिया बंद, पहले बता देंदी। फिर बोले तमने पाछा तारांगे बाजार में, बेबे एक बारी तोड़ के लो पड़ेगा, दूर ना जाना पड़ेगा अपना। पीपे पेपे लियावां घी के, और फिर तमने मार्केट में तार के ना और हम आगे और सामान लेने चले जाएंगे। ठीक है, तो मखा भाई ले न्यू कर ल्यो। तो ये दो पीपे तो यो भतीजा ठा लिया था, और एक न छोटा यो क्यूकर था, यो भाई ले रहा राशि करदा हुआ, बोला, "ये बेबे कमल तेरे खातर ले आया हूँ देसी घी का पीपा।" मखा बहुत अच्छी बात भाई, बढ़िया है, मेरे खातर ले आया तो मैं खा लूँगी। मखा ल्याई जाओ भाई, भाई खुआणी ए बणो और बाण खाण आली बणो। फिर चल पड़े भाई हम आड़े तै भी। मखा भाई बहनी का तो सारी का बेरा कित के है, कित के सै, इब रोहतक का तो मखा जाणे कोनी। इब या कौन सी जगह है, इब की तारे हम ले मैं बतांदा चल पड़ूंगा, सारे राह का पट जाएगा बेरा फिर। तो फिर हम तार दिए थे सोरी मार्केट। और भूंडा रासा आगा हेर हेर की खड़े हो जा कसूती ढाल। एक तो पांडा छुटाऊं, दूसरा बोल पड़ो, तीसरा बोल पड़ो, पूरी गाल में न्यू आगा हेर हेर की। मखा बता कोई या बात सै। जानिया जड़े माणस का जी करेगा उड़े जागा, जड़े जिस दुकान पर जा है। तड़के तड़क का टाइम था एक तो, अर एक फेर ये आगे तै दम लेण लाग रे, मखा ये तो ना पहुँचण दे भाई धोरै। न्यू राखेंगे अर फेर सारा चप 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 चप। इस मौसम में तो यो भी भुंडा हाल हो ज्या है। किसे नै तो जवाब दे देवैं, किसे नै सीधी जड़ कै लिकड़ देवैं, आपै आप फेर के ज्ञान देण लाग जावैं, या चीज है, या चीज है, ले लो, देख लो। अपणा आप हिसाब तै लिया करै माणस अपणी चीज रास बता। इनकै कहण तै कुण जावै अर कुण लेवै। तो अभी कितै चूड़ियां की, कितै जूतियां की, कितै सूट, कितै साड़ी, सारी चीज पाऊँ बाजार में। तो फिर सूट सूट लेणे थे हमनै। अर किमे घाम गर्मी घणा था, किमे फिर ऊँ भी सिर से दुखैं थे। फिर इतना बाहर भी ले आए थे सामान, क्लिप क्लिप तो किमे काढण पाए ना मखा। फिर अपणा काम कर ल्याए सड़ सड़। काम करण की लाग री, बोल्या ना भाई, अपणा पहले हो जाएगा तो वो आपां बाट में रहेंगे, उनका पहले में हो गया तो वो बाट में खड़े होंगे। तो इसा सूत बैठ गया कि कोई सा न कोई सा की बाट ना देखणी पड़ी। म्हारा काम होया, इतना ए ले बाहर लिकड़ां थे, इतना ए भाई का फोन आ गया, बोल्या आ जाओ बेबे। तो इतना ए चाल पड़े। ल्यो मखा बेबे देखो, कढ़वा दिए थे सूट। फिर आड़ै कोई नान्ही छींट का, कोई मोटी छींट का, कुछ बोल्या उसे लेणे हैं ऑल ओवर में नान्ही छींटां के, बड़ी लुगाइयां के हिसाब के, कुछ और उसे कढ़ाई कढ़ुई के, घणे मेल हो गए थे। अर चुंदड़ी 30 तो घर नै बोल्या, अर 100 और ले ली थी, तो 125 तै भी ऊपर मान ल्यो होगी थी चुंदड़ी। इतणे में सज जाएगी तो ठीक हो जाएगा। और मखा के भरणी थी, इतनी में भी ना सध्या करै है। बोल्या देखो, देखांगे, देखां सधैगी, के रहेगा ना, मखा दाऊं सधैगी। 100 ए लुगाई पता एक आदमी इकट्ठे हों तो बहुत घणे हो ज्या हैं। 70-80 ताईं काम चल जा, रूं भी लाग भी जा, कितै और बड्डी ठेरी हो जा, उन घरां दिया हो भी, कितै और यारी प्यारी रह जा, भूल जा। अर फिर सत्संगां में गामां में आजकल रह री है रिवाज, चोखी आवैं लुगाई ताईं। फिर भाई ले ल्या के सारा सौदा घर नै आ गए थे। तो कोई किमे ठा के चाल्या, कोई किमे ठा के चाल्या, किमे फिर बाळकां नै पाछै तारया। डग्गी में सामान था जो, और जो आप अपणे हाथां में ले रहे थे, वो आप अपणा ठा के चाल पड़े थे। यो गोड्यां में धर रहे थे, बोल्या डग्गी में जगह नहीं है धरण की, इन्नै तम एक आधे लफाफ्यां नै इस पर धर ल्यो, अपणे गोड्यां में धर लियो, ठीक सै। मखा भाई। फिर आके नै देखण लाग गे भाभी, चार चारां के, चार चारां के न्यू कट्ठे कट्ठे, मतलब बंडल से लिए आए थे। और कुछ ये जो बताऊँ थी नान्ही छींट के थे, ये अलग दुकान पर तै लिए थे, ये दूसरी पर तै लिए थे। कुछ कुर्ते पजामे थे। बहुत घणा झंझट सिस्टम हो ज्या है, चीज काम छोटा सा लगेगा। ल्यो भाई, बीच में फोन आ गया, फिर वो मन्नै पाया नहीं कि तोड़ किसका था, के सौदा था, उल्टा ही रह गया। बातां की, बतलाण की, बताण की लाइन सी बना दी थी, वो उल्टी फेर हट गई। अर सुमित्र की थी तबीयत खराब आज, तो या लेट रही थी अपणे ओड्डी खेस। फिर हम आयां पाछै उठ ली, बोल्या ल्या देखांगे के के चीज सै। फिर ये चुंदड़ी चांदड़ी खोलण लाग गए थे, जो बोल्या या ऑल ओवर सूट लेके आए हैं, इनमें चुंदड़ी मिला द्यां। अर इनके भी खोल खोल के ना बोल्या इन काढ़ काढ़ के धर देंगे, जो ये इसकी आवैं सै, के बोल्या करूँ, कोरड़ सै कि हाँ, ये चुंदड़ी थी 100। और घर नै थी वो पहले में ल्याओड़ी थी, जो शुरू में पिछला साल शुरुआत सी करी थी, जकर साहब को भाई लावांगे, लावांगे, जब कुछ लेके आओड़े थे। और सारा सौदा जणू इब्बे लेके आए। तो न्यू देख देख छांट छांट के न मत यार भाई कर दिए सारे काम। मैं बेरा ना के बताण लाग रही सूं, बार बार हाथ लाग रही हूँ करण। सूटां की इनकी ये बताऊँ थी करा, चुंदड़ी चांदड़ी की, ये इन मत दे दे, ये इन मत दे दे। ये तो जो पहल्यां धरी थी वो कढण लाग रही है, जो आगे तो धोळा कट्टा धरया वो आज का है जणू। ईब का मतलब ईब लेके आए थे। अर जो ये ऊपर सूट धरे गट्ठड़ से, गट्ठड़ से, एक एक तो ये ऊपर धरे दिखे हरे हरे इसे रे, एक एक करीम करीम से नीचे धरे दिखे ये। अर सुमित्र लाग रही अपणा सिर नै संभाळण, मखा बे नींद आवै सै तो लेट जा, आराम हो जाएगा। अर पाछै फिर गुड्डी का भी हो गया सिर में दर्द, मेरा भी हो गया। अर जमा घणा करड़ा करड़ा हो गया सारी यहीं के। के दिक्कत बात बणी बेरा कोनी, वो तो दिन भी ठीक था, मौसम भी ठीक था। इब बल्कि पूरी वा हो रही सै आंधी सी अर मौसम सा खराब, इब सांझ के वॉइस ओवर करण लाग रही हूँ। फेर भी देख द्याख के यो काम सारा कर कर के न, फेर खाया कुछ माल हमने, और फेर बोल्या रोटी खाणी हो तो रोटी, और कुछ चाह पाणी पीणा हो तो चाह पाणी वो बणाऊंगी। छोटी भाभी बोली, ये घर न थी तो इन्हें इतना झाड़ू पोछा, रोटी खांदे गए थे जणू हम, अर कपड़े कापड़े धोणे थे, वह बर्तन सारा ही पड़्या था, डांगर डूंगर बांधणे, वो करया फेर सारा। बस इनका काम बण्या था अर हम आगे बढ़े थे। 12, 12:15 बजे उल्टे आ गए थे। हाँ, दोपहरी थी सही, आ गए थे तावले फेर। अर गर्मी हो रही थी बाहर जोर की, फेर भीतर मेरे ख्याल में एकदम ठंडा में आए नै, एसी में ज्यां तो सिर में दर्द होया। म्हारा तो बाहर गर्मी में तो आए थे, अर भीतर सीळक घणी पावै। अर सीळक की आजकल सुहांदी नहीं इतनी फालतू। एकदम सिर में जाके बोलै है मेरा तो कसूती। फेर शायद घड़ी बैठे रहे, झोटा लाया, फेर लिकड़े हम 12:30 के, 1 के ना, फेर न्यू बाहर चले गए थे किमे काम कुम। 2 बजे आए थे, फेर लिकड़े 5 बजे। डांगर ढोर नै बांधण के में सामान था, वो न्यून तै न्यून करया, टमाटर टमूटर छांटे और कुछ किम किम काम करके न अर फेर न्योर हम गए थे। इतना हो जाए डांगरां का टेम फेर उड़ै बांधण का। अर सिर सारी यहीं के लाग ली थे कि सज सज। आड़ै फेर गोबर गाबर का करके न सानी सुनी गेर की पाणी प्या के इन ताई बैठ गई थी। म्हैसां तळै दोनों भाभी, एक बाखड़ी है जणू अर एक का ताजा ब्याई का एक काटड़ू मर गया। ये रा सिर में जी न, वो तो इन खोल्यां में रसाई न किसा का भी, फेर जाट जमींदार माणसां नै भाई राखे बिना सरै ना, धीणे बिना बात बणै ना, बड़े कुणब्यां में तो इनके तळै पां भी कटाणे पड़े। अर ऊँ इन बिना फेर है भी के, ना ए तो माणस नै किमे काम पावै, ना ए माणस नै कुछ खाण नै पावै, कुछ भी नहीं, इनके गैल तो सब कुछ सै। फेर अपणा मैं बैठी बत्ते मारी गई रही, अपणा काम लागी रही। फेर मखा चलो ले बेबे, घर कानी चालां। घरां आए तो फेर समित्र अर कांई के सै गुड्डी, वो लाग रही प्याज टमाटर चीरण, दोनों जणी, एक जणी प्याज चीरे, एक टमाटर चीरे। बोल्या, चटणी छोंकांगे इनकी। ठीक है, तो मखा बेबे चलो, यो कर ल्यो, छोंक मैं द्यूंगी, चीर तम द्यो मखा। न्यू कईयां में रल मिल के कोई कुछ कर दे, थोड़ा मोटा, थोड़ा मोटा का ही सारा लाग जाओ, सब काम चाल जावे, चोखा हो जावे। आड़ै बत्ते बत्ते मार के फेर मैं घर कानी आ गई थी, ये अपणा दूध काढ़ के दूध ठा ल्याई थी। दोनों जणी गोसे गासे ल्या के धर दिए थे धूमणी करण खातर। तड़के भी लागे, एक तसला डेली का लाग जा है, आधे तड़के ही लाग जा, आधे सांझ के लाग जा। जब जाके डांगरां का कुछ बचा रहो, माछरां का भी घणा बेगन हो रहा है, बूंदा बांदी का भी सारा ही रासा हो रहा है। तो कसूता ही भादुआ उतरण न हो रहा है। अर इब ताईं राम डट नहीं लिया, नहीं आहो बाड़ू बाड़ू सामण के बिन्ने की डाल। लिया, भाज की नशवासन है तू। खाली हुआ। हैं? कटोला खाली रहा। अच्छा मित्र, घणे प्याज काट रही है। देख दिन कितनी खूब बात करी थी। और आज फेर गलने शुरू हो गई है। समार दिए सारे। समारे थे समित्र ने, से सुथरे पहले पोटण से काट दिए थे। हाँ। पूरी भरी में। म्हारा तो भाई संत आदमी है, देख्या नहीं करे क्या ने भी कड़े के गला है। न्यू ना कहो, वीडियो बनाओ से, बेइज्जती ना करे। कोई बात कहण में के है बेबे? संत आदमी तो काम ले बात कही है कि मैं गाल दी न कि मैं और न। हैं? और समित्र रामचंद्र की इस तो चीज खराब होंदी देखी नहीं जा। हाँ। बोले पजामा का कच्छा और कच्छा का पोचा, जे पांडा छोड़नी है। बोले, "अरे थारी माँ इतनी सारत आली लुगाई थी, साड़ी पाट जांदी तो उसका लहंगा बना लेंदी, और लहंगा पाट जांदा तो उसका ब्लाउज बना लेंदी, और ब्लाउज पाट जांदा तो उसका रुमाल बना लेंदी, रुमाल पाट जांदा तो लपसू बना लेंदी।" लपसू क्या? कढ़ाई धोण का हो है। अच्छा। हाँ। पहले ही बता के अगली बूझे थी लपसू के हो है, इतनी बार में पहले मैं बता दिया। हाँ, लपसू किसने के कही थी, 100 रुपये के बोला, "लपसू ले ले, लपसू।" ले गए, अगले ले, लपसू ले गए कही होगी। आज प्याज टमाटर छौंकेगी हैं? हाँ, आज निरे प्याज टमाटर खुआऊंगी।